त जय जोहार संगवारी भाई, कैसे? उम्मीद है सब मस्त ही होइहा। त भाई छत्तीसगढ़ के रुद्र चौहान जे भाई छत्तीसगढ़ी ब्लॉग बनाथे। त संगवारी रुद्र चौहान भाई अपन सीजी ब्लॉग वीडियो बनाथे और ये अपन ब्लॉग वीडियो ल भाई यूट्यूब म अपलोड करथे। ये रुद्र चौहान भाई अपन वीडियो ब्लॉग बनाथे और ये भाई ह बड़े बड़े क्रिएटर संग बहुत से ब्लॉग वीडियो बना चुके हे, जैसे अमलेश नागेश होगे, ये मन से ब्लॉग वीडियो बना डारे हे बहुत। त संगवारी मोला बताते हुए बहुत खुशी होथे कि भाई ह रुद्र चौहान भाई अपन यूट्यूब अर्निंग से एक नवा बाइक लेहे हे, जेकर नाम हे यामाहा एमटी V3, जेकर अभी के डेट म भाई प्राइस 1,25,000 कुछ प्लस पैसा हे। त रुद्र भाई ला अपन बाइक लेहे के वेरी वेरी कॉन्ग्रेचुलेशन मोर यूट्यूब चैनल के तरफ से। त संगवारी रुद्र चौहान भाई ह अमलेश नागेश के ढिंढोरा एपिसोड में भी बहुत से काम कर चुके हे, जेमा अच्छा से अच्छा रोल निभाथे अमलेश नागेश के साथ ओहा। अउ ये भाई ह अपन रुद्र ब्लॉग के नाम से एक यूट्यूब चैनल चलाथे, जेमा भाई अभी के डेट में करीब करीब 38,000 प्लस सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हे एकर यूट्यूब में। यो रुद्र नाम से एक यूट्यूब चलाथे, ओकर बावजूद भाई अपन छत्तीसगढ़ी रील वीडियो बनाथे इंस्टाग्राम में, जेमा अभी के डेट में भाई के 22,000 फॉलोअर कंप्लीट हो चुके हे इंस्टाग्राम। त संगवारी उम्मीद करत हे ये इन्फॉर्मेशन वीडियो आप मन ला अच्छा ही लगिस होही। त ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी अपन नया वीडियो लेके आंव, सबला पहले आप ला देखे के मौका मिले।